राम राम सा। आज आपने कहानी सुणाऊं, जाट री लड़की और राजा रा कंवर री कहानी सुणाऊं। तो म्हारी कहानी ने आप बड़े प्रेम हूं सुणजो। जाट री लड़की जाट रे घरे तो कांई के नी के धीणो धापो राखे, गायां भैंसियां घणी राखे और तिल तिल्ली बारे ही बाजरा घणो ही रेवे जाटां ने तो। और जाट री लड़की है नी, जको तिलिया लाडू बनायोड़ा और आगे कांई के नी के थापड़ी थापता फोटो थापतो। मतलब थापड़ी थापे, आज भी नी थापे, पण आगे ज्यादा थापता। तो वा थापड़ी थापण वास्ते, रोटी बनावण वास्ते, रोटी री बाई वाला आपां नी, जण बा थापड़ी थापती। तो बा जाट री लड़की है जको बैठी बैठी वो तिलिया लाडू करियोड़ा, जको खोळा में लियोड़ी तिलिया लाडू खावे न बैठी बैठी फोटा थापे। थापड़ी थापे तो कांई के बी रस्ता रे गळे गळे राजा रो कंवर निकलियो घोड़े चढ़ियोड़ो। तो बो है नी उल्टो सवाल पूछ्यो बी जाट री लड़की ने, के यूं तो नी पूछ्यो के भाई तू फोटा थापण आली और रस्तो कठीने जाई, मने रस्तो बता। बो पूछ्यो के तिल थापण आली न फोटो खावण आली ओ रस्तो कठीने जाए गोबर खावण आली के। तो बा जाट री लड़की बोली, कियो के घोड़ा ने माथे चढ़ियोड़ा ओ रस्तो हवली जाए के। तो बी राजा रा कंवर ने रीस आगी के घोड़ा रे माथे तो मैं सवार हूँ यार, आ के घोड़ा ने माथे चढ़ियोड़ा ऊभो है तू, तो ओही रस्तो जाए के। आ म्हारूं आज उल्टी कीकर बोली? तो बी टेम रे बी राजा रा कंवर ने गुस्सो आयो। गुस्सो आयो तो गुस्सो आइन बी राजा री लड़को है जो वो कंवर है जो बी जाट री लड़की ने कियो, कियो थारे मायने मैं एड़ी कर छोड़ूं के थने अध कुल्लर करूं के अधबली करूं, नी तो थने परणीजण पूरी, नी थने कंवारी रेवण देऊं के एड़ी थने कर छोड़ूं के। तो बा जाट री लड़की कियो, कियो मैं एक जाट री बेटी नी हूँ के थने नी थारी ज औलाद रे कनू कालो मुंडो कराइन हाथ जूतरी नी ठोकूं, तो तू मने ही जाट री लड़की मत केजिए के। कियो ठीक है। बी टेम रा बो राजा रो कंवर हो जको तो आपरे रस्ते रस्ते केर निकल गो। वा राजा रो कंवर कांई रिसाणो कर एर जाय मेलां रे मायने हुईगा। राजा रो कंवर हुईगो भाई, मतलब हट जट कर हुईगो। तो भाई 2 दिन 3 दिन आडा पड़िया तो बो राजा ने राजा री राणी कियो के भाई कांई बात है, कंवर हेंग हाली बालदी फिरता गिरता हां, हेंग खाणो जीमे, हेंग खुश है। और कंवर साहब मने आ 2 दिन रिया दिख्या कोनी, नी तो खाणो जीमन आवे, कंवर साहब की जगह है? तो वे अनु ने हाली बालदी फिरिया तो रिसाणो करियोड़ा मेलां रे मायने कंवर साहब हुता है। तो कंवर साहब ने पूछ्यो, भाई थाने राजा साहब बुलावे, आप किर बात रे वास्ते रिसाणो करियो? तो बे कंवर साहब कियो के मने फलाना फलाना जाट री लड़की है, जकाऊं मैं शादी कराओ तो मने राजीपो है, नितर म्हारो कोई गुस्सो आज उतरे न कोई काल उतरे के। के ठीक है। वा बे हाली बालदी जाय है राजा साहब ने कियो के राजा साहब, कंवर साहब तो ई बात रे वाते रिसाणो करियोड़ा मेलां में हुता है के। के ठीक है भाई, बिन कहो भाई आओ, गुस्सो मत करो, रोटी जीमो, एर मैं जको जाट कने जाट री लड़की मांगू, एर आपने शादी जरूर कराऊं के। वा राजा साहब है जको जाट रे घरे गया, जाट रे घर जान जाट री लड़की मांगी के जाट ने कियो के भाई थारी लड़की है जकाऊं म्हारो कंवर परणीजणी चावे और इनो शादी करी के। तो वो जाट कियो के भाई मैं तो जाट हां, थे राजा साहब हो, कोई राणी लाओ बढ़िया मेलां रे मायने, म्हारी लड़की हूँ थाणो कंवर साहब एड़ो कांई हट जट झेलियो के। के नहीं नहीं, के म्हारो कंवर है जको थाणी लड़की हूँ शादी करी। कियो ठीक है भाई, और जाट मान गो। तो राजा साहब है जको जित्ते बो बी मन में कुटलाई की रे के राजा रा लड़का रे। राजा रो लड़को जित्ते बीने शादी री तैयारियां करी, जित्ते बे आपरे यार दोस्तियां ने और हाली बालदियां ने हेंगा ने कह दियो के मैं ई लड़की हूँ शादी तो करूं, पण इने नी आधी कुलरी करूं। मतलब बीरूं शादी तो करूं, पण मैं तीन फेरा खाऊं, चौथो फेरा खाऊं ने ढूकूं, बी टेम रे थे म्हारे तिक्योड़ा रह जाओ के मैं मतलब नाटक करूं, यूं बेहोश रह जाऊं, जी टेम रे थे झेल एन मने भाई मतलब बठूं निकाल दीजो। अगला ही कियो, हाँ ठीक है के भाई कांई के जी धीरो रे पाड़े धीरो हर कोई करे। तो वे राजा साहब रो लड़को कियो ज्यूं बे बेरा यार दोस्त ही आजो कियो, हो, म्हां तो थाने मिनटां में उठाई ले, बट वो कोई होच करियो कंवर ने कियो। वा सज धज आपरे जान लेन गया, जाय चौरिया में बैठा, बामण जो पाटिया बोले, बाई है जको दो फेरा खाया, तीन फेरा खाया, चौथा फेरो खावणी टेम रे ढूकी, महाराज उठान ढूका जका पेला बो कंवर साहब है जको लारला पाड़े, देन देन गुड़गो। क्योंकि बिण नाटक करना। वा लाला पाड़ बेहोश रेन गुड़ियो, अन के बे यार दोस्ती हा जो क्यों मेहनत बात करियोड़ी जी। यार दोस्ती हा जो क्यों रे, एने तो मतलब मिर्गी आयगी, अरे खराब रेगा, कांई रेगो, हार्ट अटैक आयगो, कठे की रेगो के मतलब इने तो उठान गाड़ी में घालन राजा रा लड़का ने तो बठूं लेन बीरिया। बीरिया जी टेम रा बा राजा री, बा जाट री लड़की ही नी, जको बी कटोरी ही नी, बा है जको राख ली लारे। अब बिण लेन गया परा जिते एक फेरो बाकी रेगो, एक फेरो बाकी रेगो, बो तो मन में खुश हो के भाई मतलब एक फेरो भी बाकी रेगो, नी तो बा परणीजी, हेर नी बा कंवारी री हुई। तो बा जाट री लड़की कियो, क्यों भाई आ कन्ने मारे कन्ने कटोरी है, बिरामण ने कियो जाओ कठे हेंग बिकरण ढुका की कटोरी मने फेरो खवाड़ो के, क्योंकि आगे कहता नी के भाई खंडा ने पनी जावे, दूजो वार नी पनीजे तो पण पनीजे जरूर है, खंडो भी पनी सके। तो बी खंडा रे बा चार फेरा जाट री लड़की पूरा कर लिया, तो बा तो बीरो ब्याव पूरो कर दियो। वा, यूं करता करता कांई के नी, बातां रा दिन तो घणा ही बेगा निकले। तो वा ये जाट री लड़की, वो तो बीरे मतलब वो राजा रो कंवर हो नी, जको तो पाछो मुंडो ही नी बतायो, ने बी जाट री लड़की ने लेगो। तो वा जाट री लड़की है जको कांई के दिन निकलिया, कई दिन निकलिया, तो बा जाट ने कियो, के पिताजी मैं जको मारी भी इच्छा करे अनु कठी घूमण जावण वास्ते। तो जाट कियो बेटा क्यों नी घूमण जावे, तू भी जा। तो वो जाट है जको पइया री व्यवस्था करी, अनु ने रिप्या लाए ने बेटी ने बीर करी, तो बेटी है जको रिप्या लेन घूमण वास्ते बठूं निकली बानो। तो बा जाट री लड़की निकली तो बा मतलब पतो लगायो के ओ कंवर, राजा रो कंवर है नी, ओ की जगह है। तो कियो ई सिटी रे मायने, ई नगरी रे मायने अठे राजा रो कंवर है। तो बा बी जठे राजा रो कंवर हो नी, बी जगह बा जाट री लड़की जाय और गुजरी रो बेस कर और बे पइया जकाऊं बढ़िया गाय ली, गिर गाय। गाय ली तो गाय रो दूध निकले 10-15 किला टक रो ई। हेर बा गाय ने मतलब काजू, दाखां न बढ़िया बढ़िया मीठी मीठी तीजा खवाड़े तो दूध क्यों नी मीठो रे। तो दही जमावे मतलब कोरी कोरी पारिया रे मायने इतो मस्त है बा गुजरी बणियोड़ी बी सिटी रे मायने, गांव रे मायने बा दही बेचे। दही बेचे तो लोग गांव रे मायने बीरी मतलब चर्चा रेवण ढूकी के गुजरी कोई आयोड़ी है बारली, है न दही बेचे और दही मीठो देख्यो रे, तो खावता खावता के मतलब आगा ही मत रो, इतो बढ़िया दही न कोरी कोरी पारिया रे मायने दही जमावे। तो वो गुजरी रे दही बेचती तो वो एक दिन कांई करियो, बी राजा रे कंवर हो नी, जकाणो दोस्त है जको दही ले बी गुजरी कनूं बी राजा रा कंवर वास्ते लेन गियो, आपरे दोस्त रे वास्ते। तो बी राजा रे कंवर ने कियो, भाई थाने कोई तो फल फ्रूट लावे, कोई की लावे, कोई की ले, मैं आज आपरे वास्ते दही लेन आयो के भाई के मने गुजरी मिली, मैं भी दही खायो, मस्त एड़ो दही है के। वा वो राजा रो कंवर वो दही खायो बी गुजरी रो हाथ रो, हेर वो मतलब मोहन रेगो, क्यों के बा गुजरी दही तो मीठो तो बा गुजरी कांई केड़ी है के। मतलब बीरे मन रे मायने कुटलाई बड़गी। तो वो राजा रो कंवर कियो बा है की जगह? तो बीरो दोस्त कियो भाई फलानी जगह है, फलानी गली में है, फलानी जगह बीरो घर लियोड़ो है, बठे है, एड्रेस पतो बतायो। तो वो राजा रो कंवर है जको घोड़ो लियोड़ो टमा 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 टमा, 1-2 दिन चक्कर खाया फिरियो, दही रो मतलब बानो गियो, एक दिन दही लियो, दूजोड़ दिन और गियो, तीजोड़ दिन ठेठ बीरे घरे ही गी परो। यूं करता करता कांई के वो समरोतो बणा लियो और कणी दिन रा रुक जावे, कणी राती बासो। वो राजा रो कंवर है जको बी गुजरी कने है कुण, बा बीरी खुद री लुगाई ज। बिने ध्यान है कि भाई ओ राजा रो कंवर है, बा तो ओळख लियो कि बिने तो बस में करनो जो बी बा गुजरी बणियोड़ी जाट री लड़की जका ने तो, पण बी राजा रो कंवर हो नी, बिने ध्यान नी हो। वा वो राजा रो कंवर है जो मतलब बिने देखे र मोहित रह जावे। हेन वो मतलब रोज बाना बाजू जावे, दही लावे, रो राती बासो रह जावे, कदी जावे। यूं करता करता मतलब बेण बहुत बड़ो प्रेम रेवण लागो। तो बा राजा री लड़की कांई के वो रात रेवण ढूको, महीनो भरियो रियो, तो बा कांई के प्रेग्नेंट रेगी। प्रेग्नेंट री तो बा राजा री लड़की कियो, नी बी जाट री कंवरी कियो, बी राजा रा लड़का ने कियो, मैं तो हजू अबे मारे गांव जाऊं के पाछी। तो राजा रो लड़को कियो, नहीं, नहीं, तू मारा हाथे हाल, मारूं शादी कर ले, मैं तने मेलां में राणी बणायोड़ी राखूं। तो वा जाट री लड़की कियो, नहीं, मैं तो मारे अबे पाछी गांव जाऊं के। कियो, ठीक है। वो राजा रो कंवर कियो, थने जको अंगूठी देऊं, तू मने पाछी आजीजे, हेर मने याद करजे ना, मारी हेनाणी जको अंगूठी ले जा बूंदड़ी के। कियो, ठीक है। वा बिने तो लेणी जी हेनाणी। तो वा जाट री लड़की है जको बी राजा रा कंवर कनूं बूंदड़ी ले ली और बी जगह पाछी आपरे घरे आयगी, पिताजी रे घरे। पिताजी रे घर आई तो बा पिताजी रे घर आए ने आप पिताजी ने कियो के पिताजी, मैं घूमने गी और आपरो जवाई मने मिलगा और बहुत खुशी है के। तो वो बा पिताजी भी जाट भी खुश रियो के भाई ठीक है, तन्ने भाई जवाई मिलगो और पति मिलगो तो बहुत बड़ी बात है। तो यूं करता करता कई गए नी, बातां रा दिन तो घणा ही बेगा निकले। तो बे बाई रे, बी जाट री लड़की रे कंवर जलमियो। जाट री लड़की रे कंवर जलमियो तो कई कह नी के राजा रो कंवर रो लड़को होवो तो इतो बढ़िया सुंदर फूलां रो भारो रजू सुशील ने इतो ही फूटरो कंवर जलमियो, कई कह नी हाथ में लगाओ तो हाथ में लेता ही मेलो रेवे जेड़ो। तो वो कई के बातां रा दिन तो घणा ही बेगा निकले, तो वो कई के 12-13 साल रो रेवने ढूको लड़को बी जाट रे, वो नाने रे ही रहतो। और कई के वो बेटो नाने रे कई के लाड ज्यादा ही राखे, तो वो कई बेटो बदमाशियां करने लागो। बदमाशियां करतो, कोई पाणी री पीणी रे जाती नी, जकां ने कई करतो बेटो गिलोल री ठोकी, जो मटकियां फोड़ देतो। तो बे पिणियारिया जको कियो, कई किरी औलाद है के मायतां रो तो बाप रो तो की पतो ही कोनी, हे रट माणे घड़ा फोड़े न मटकियां फोड़े। तो बी लड़का ने कई मतलब यूं अफसोस रियो, जाइन बी जाट री लड़की ने पूछ्यो बीरी माँ ने, कियो माँ है जको बात मने बता, मारो पिता कुण है के, मारो है जको बाप कुण है? तो वा जाट री लड़की कियो बेटा तने बताई दूं? के हाँ बता के मने। के बताऊं तो हूँ तने, पण मारी भी एक शर्त है, बा तने पूरी करनी पड़ेला। तो वो लड़को कियो, क्यों नी करूं के मैं थारी शर्त पूरी करूं, पण मारो पिता कुण है के मन्ने कोई मोचा बोले लोग, तो मन्ने मारा पिता बता। तो बा लड़की कियो, मारे मईने आ आ बेला बीती, फलाना फलाना गांव रो राजो है, राजा रो कंवर है, वो थारो पिता है के। थने है जको मतलब भी थारे पिता रे हाथ जूत ठोकणा है के। तो वो लड़को कियो, हाथ तो माँ ने कियो थारे तरफ रा है और हाथ मारे तरफ रा जूत ठोकूं के मारो पिता है के राजा रो कंवर है और मने यूं छोड़ियो के। बिने भी गुस्सो आयगो। तो बी जगह वो कंवर है, वो लड़को राजा रो, बी जाटणी रो लड़को जको निकलियो गियो। गियो तो कई आगे गियो तो बी नगरी रे मांयने जाइन पतो लगायो कि हाँ के राजो है जको राजा रो कंवर। तो पतो लगायो तो कई के काम वाली बाई ही, बूढ़ी माँ सा ही, बी राजा रे मेल रे मांयने काम करने, फू पोछा करने वाली, जकां जाइन मतलब वो हेन पिछाण काढ़, एर बी काम वाली बाई ने कियो के भाई के राजा साहब रो लड़को है और कंवर है? के हाँ, के वो मारो पिताजी है जको बात के मैं तने पइयो टको देऊं, एर मने तो बठा री खबर है जको मने तू देबो कर। कियो ठीक है। बा काम वाली बाई है जको कियो के भाई मैं थाने जेड़ी तेड़ी बठूं खबर रही जको मैं थाने अठे लाइन दे देऊं। कियो ठीक है। तो बी बाई जी है जको कियो आज बाई जी काई सलाह रिवी? तो कियो के आज वो मतलब बी जाटणी रो लड़को नी, जको मतलब पूरी नगरी रे मांयने कह दियो के हेर ने हवाई हेर मिलण आलो आज आयगो के, मतलब राजा ने के इतला कर दीजियो के। तो को राजा साहब ने नगरी पूरी कियो रे चोर आयगो के, मतलब हेर ने हवाई हेर मिलण आलो के। तो बे बाई जी ने पूछ्यो के बाई जी आज काई बात है? तो भाई मतलब राजा रे मेल में आज काई बातां रिवी? तो बे बाई जी कियो, राजा साहब है नी, बी जगह बठे कई नगरी में गुजर घणाया, तो के 5, 10, 15, 20 गुजर राख्या और सैनिक तो है ही जे, के भाई वो मतलब हेर ने हवाई हेर वो राजा रो लड़को कियो के केड़ो है जो बीने पकड़न मने मारे कने लेन आओ, थाने जको आधो राज दे देऊं के। के अच्छा, आ बात है काई? के हाँ। तो वो जाटणी लड़को काई करियो, कुआ जी री चौराहे में दुकान खोल ली और खिचमितिया करे, एर दुकान करियोड़ो, ढाबो खोलियोड़ो बैठो। तो वे गुजर है जो फिरता फिरता गया जण कियो भाई काई हमालो रे? तो कियो के हेर ने के हवा हेर आयोड़ो अठे के मतलब मोटो कोई डाकू आयोड़ो है, जकां ने म्हां तसली रे मांयने फिरां के बीने पकड़नो है के। के अच्छा आ बात है काई? कियो हाँ। कियो ठीक है भाई, काई कोनी के वो फिरे तो है, पण बेणी पहचान काई है, थे न बे तो हिरका ई हो। थे काम करो के थाणा माथा है नीचे, आप जित्ता 10-15 हो जको थाणा माथा मुंडाय लो, तो भाई थे बीने तो भाई के ध्यान तो रही। कियो ठीक है, अबे पूरा गुजरां रा ही माथा मूंड ताळे रजू कर दिया स्टील री। वा करन माथा मूंड वो जाटणी रो लड़को जको दुकान शटर खा नीचो, पूरी बे गुजरियां रे घरे जाय, बे गुजरां रे घरे गुजरियां ने कियो, कियो आज है नी वो हेर ने हवाई हेर मिलण आलो आज आवेला थाणे घरां में चोरियां करने, के वो केड़ो है? कियो बेणा माथा मुंडियोड़ा है के स्टील रा ताळिया रे ज्यूं बेणा माथा चमके के यूं। कियो हाँ। तो वे गुजरियां काई करियो, शाम री टेम हेंग भाटा ले लेन बेगी। ज्यूं बेणा पति बे टकला रियोड़ा आया, एन के दे धां, दे धां, माथा रे मांयने बचीड़ बचीड़ के भाई आज डाकू आईज गा के। तो बे गुजर कियो के क्यों मारे माथा में बचीड़ा लागे, क्यों ठोको है मारी शक्तियां? तो कियो के मैं काई करां के माने तो एक आदमी आइन केन गियो के हेर ने हवेर मिलणा आलो आज थाणे घरां में के डाकू आए के चोरी करने। के मां पूछ्यो केड़ो है? जे माने कियो थे गया, जण थे तो टकला मोडा हा कोनी, हेर थे तो मोडा रियोड़ा आया, जण मां कियो भाई के मतलब आएगो भाई, ही जो बात मिलगी चांस। कियो भाई हो जको तो आदमी बो ईज हो के, मारे आपां ने टकला करिया जको ईज। वो अबे गुजर जको राजा साहब ने जाए ना हाथ जोड़ न ऊबा रहेगा के बावजी, राजा साहब, मैं तो कोई आज पकड़ीजे बो ठग हेर कोई काल पकड़ीजे के। वो जिते ही तो कई एक सैनिक हो, सैनिक हो जको बो कियो के मैं पकड़ लेऊं के हेर ने होएर ठग ने के। कियो ठीक है राजा साहब, कियो मारी है नी, मतलब आधी राजगादी है जको थने दे देऊं, पण तू हेर ने होएर ने पकड़न तो ले ना के। तो बे बाईजी ने बो जाटणी रो लड़को बहुत ही चुतर हो बैठो। बो जाइन पूछ्यो बाईजी ने कि आज काई सलाह है? तो बा काम वाला बाईजी कियो कि आज नी के सैनिक है नी, जको खुद तैयार रियो है भाई हेर ने, होएर ने पकड़ने वास्ते, के यूं के हाँ। तो कियो के बीरी मतलब काई कमजोरी है? कियो बीरे है नी, बेटी पनीजी, ए पनीज ताई दे आ 10-12 साल रिया, बीरो जवाई है नी, जको मतलब ना पते रियोड़ो है। कियो ठीक है। वा, वो जाटणी रो लड़को है जको बी सैनिक रे घरे गयो, पंडित जी बण महाराज न जान कियो भाई जूना जोगां रा कोई टीपणा है जो कढ़ाई लो, कोई है जको मतलब दुखी हो तो पूछ लो टीपणा, तो मैं थाने कोई बात है जको थाणा पंडित हूँ, घणा जूना जोगां रा टीपणिया लिया फिरूं, तो मने बयां खुलाओ पूछो। तो वो मतलब सैनिक है जको पूछ्यो के भाई मारे है जको जवाई इतना इतना साल हूँ गमियोड़ो है। कियो ठीक है भाई, मिल जाए थारे जवाई, काले शाम री टेम थारे जवाई थारे घरे बैठा आ जाए। कियो सैनिक भी खुश रियो के भाई पंडित तो हच्चो है के बढ़िया है के मतलब अणु तो ज्ञानी है। वा, वो जाटणी रो लड़को जको बठू निकल गो, हेर बढ़िया कपड़ा फे और हीरो रे ज्यूं जवाई बण, हेर बी सैनिक रे घरे गियो शाम री टेम। कियो रे पंडित जी किया जो टेवो मिल गो, हेर पावणा तो आईज गा के। क्योंकि 10-12 साल रिया तो पाछा बेने पहचान सकिया कोनी कि मैं थाने जको मतलब इतना सालां हूँ पनीजन गयो हूँ, हेर मैं थाने जवाई हूँ, थाने बाईजी ने लेवन आयो हूँ। वा भाई, अच्छी तरह मैंने सेवा करी बाई पावणा री, और बिछावणा हिचावणा कर, हेर शाम री टेम बाईजी बे गया पावणा कन बातां करने वास्ते, तो पावणा ले डंडियो ने कियो, रंडी खोल पूरो गहणो। पूरो गहणो बी सैनिक री लड़की कनू बो जाटणी रो लड़को पूरो गहणो खोलाई, हेर रात रे छू। तो बो सैनिक कियो भाई हेर ने होएर मिलनालो बोईज हो, कोई जवाई होई नी हो, एन मतलब वो तो ठग हो जको बोईज हो के। जाइन बो सैनिक है जको खुद राजा साहब रे जाय पगां पड़ियो। के राजा साहब, वो ठग खुद आइन माने ठगन लेन गी परो, मारू वो ठग नी पकड़ीजे। तो के जणे काई के अबे वो राजा साहब कियो जण मने खुद ने ज पींजरो घड़ाई लेन जाणो पड़ी, बी ठग ने पकड़नो पड़ी के। तो बाबा दूजोड़े दिन, तीजोड़े दिन बाईजी आया पाछा बे काम वाला, तो वो जाटणी रो लड़को पूछ्यो, कियो बाईजी आज काई सलाह है? तो कियो बाईजी, काम वाला बाईजी कियो, आज राजा साहब खुद तैयार रिया, सैनिक हैनिक पोराइत लेन भाई पकड़ने वास्ते। के अच्छा, आ बात है काई? के हाँ। तो वो जाटणी रो लड़को काई करियो के बूढ़ी डोकरी बण, हेर चौराया माथे गट्टी मेल दी, हेर बा चीणा री दाल, चीणा ले लिया अधमण भरिया, हेर बैठी बैठी दाल दळे। तो बे सैनिक और बो राजो और हेंग भी चौराया माथे गया। कियो बूढ़ी मासा ने कियो के थे आज अठे दाल दळो, कुण काई हो? तो बा बूढ़ी मासा बणियोड़ो कियो, बूढ़ी डोकरी रे कपड़ा फेरियोड़ा, कियो के मने जको हेर ने होएर मिलियो, जको बीरे मतलब घोड़ा है घणा, जको मने दाल दळने वास्ते बिठाणन गियो, कियो मारे घोड़ान वास्ते दाल चाहिजे के। के अच्छा यूं है काई? के हाँ। तो वो राजो जो पूरा बे सैनिकां ने बयान दिया कि वो आवण आलो अठी आए बी डोकरी ने उठाण दी, हेर कियो थे दाल दळो, थाण कन दाल लीजू ना आए जण वो पकड़ी जाए के। वा, बठू तो वो डोकरी बणन निकल गो, आगे गयो तो राजा साहब है जको बी रोड माथे बो मतलब पिंजरो लियोड़ो न ऊबो, तो अबे दियो लियो, बढ़िया सुशील कन्या बणगी, 12 बर री डावड़ी बण्योड़ी, रत्ती फूटरी सुंदर लड़की रा कपड़ा फेर और दियो लियोड़ो रात रा जावे। जावे तो बो राजा साहब कियो के आ मो अंधारी रात, रात रा लड़की ने पूछ्यो कि थू भाई अठीने कुण जावे न कुण है? तो बो कियो जाटणी रो लड़को, के मैं तो बिरामणी लड़की हूँ, हेन काल रात ना है जको मतलब बी सैनिक रे घर में चोरी रेगी, तो मैं जको मतलब रात रा दिखे कोनी, तो बीरा खोज है जको हमाळू के दिया रा चांदणो। के अच्छा आ बात है कई? के हाँ। तो वो राजा साहब है जको मतलब बीरू बातां चीतां लागो, तो वो अब वो केवे के राजा साहब, थाणे कने ओ घड़ायोड़ो अनोखो ओ कई है? तो वो राजा साहब कियो के भाई ओ है नी बीने हेर ने, हवा हेर ने पकड़ने वास्ते ओ पिंजरो है के। के अच्छा ओ पिंजरो है? के हाँ। के इने कीकर पकड़े, इने कीकर मैं बड़ा बो मतलब राजा साहब बी लड़की ने देखी, एन बो है जको मतलब खुद मोहित रेगो। बा ज्यूं लड़की बणियोड़ो बो केवे, ज्यूं बीरा हुंकारा भरे तो के बो लड़की बणियोड़ो राजा री बी जाटणी लड़को जो बी राजा ने खुद ने छळे। के राजा साहब, मांय बड़न बताओ, इने कीकर पकड़े? तो वो राजा साहब मांय बड़ियो बी पिंजरा में, मांय बड़ियो न के कियो कि मांय मतलब ताळो केन देवे? तो कियो ओ यूं ताळो देवे। तो मांयने राजा साहब पैक कर दिया, बो ताळो हाळो लगान हाता ही मांयने पिंजरा में बड़गा। पछे पिंजरा में बड़िया न के दो चार जूत मेलिया, जूत मेलिया न के कियो के तू है जको कुण है भाई? मने है जको कियो मैं हेर ने हवा हेर मिलण आळो मैं ही हूँ के। के है कई? के तू है नी मारो पिता है, हेर मैं थारे बेटो हूँ के। कुण कियो? वो जाटणी रो लड़को। के तू है जको फलाणी फलाणी जाटणी हूँ शादी करी के नी करी? कियो हाँ करी। हेर तू बीने आधे चौरी रे मांयने तीन फेरा लिया न आधे फेरे मारी माँ ने तू छोड़ी के नी छोड़ी? कियो हाँ छोड़ी के मैं ही जो। तो कियो हाँ छोड़ी। हेन कियो के मारी माँ है जको थारे कने गुजरी बणन बठे दही जिमायो के नी जिमायो? कियो हाँ जिमायो। कियो बा मारी माँ ही, हेर मैं थारो बेटो हूँ। हेर तू ए वादा मारी माँ हूँ करिया के नी करिया? कियो हाँ करिया। कियो जण थारा जूत मेलिया मैं। हेर पछे बुलाई माँ ने, माँ ने बुलाई तो माँ कियो, कियो के फलाणी जगह तो थने दही जिमायो, हेर अदे का बूंदड़ी दी मने, अदे का हेनाणी लिया बैठी हूँ, है के नी है? तो वो राजा रो लड़को कान पकड़ियो, कियो हाँ, हगे बात है, हच्ची बात है, सही बात है, का बूंदड़ी मैं दीवी। तो वो राजा साहब रो लड़को है नी, जको आपरी बी जाट री लड़की ने और आपरा खुद रा लड़का ने, बी जाट री लड़की रे बेटो जुलमियो जका ने, जका हूँ खुद नू मतलब वो खुद शीश नवाई और हाथ जोड़िया एन कियो बापूड़ी तू जीती मैं हारियो, सब बातां है जको सरासर हच्ची है। पछे बीने जाट री लड़की ने आपरे महलां में लेगो, राणी बणाई लेगो, राणी बणाई राखी, एर वो लड़को है जको आपरे पिताजी रे राजा रे घर मांयने राज करियो और अच्छी तरह मौज हूँ रिया। और मारी कहानी आपने कैसी लगी? अच्छी लगी रे तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करना। राम राम सा।